नाम अकून कर्मान अंतर्गत एकूण नाम कर्मान घडवत नाम अकुन करम कहानी विनोद नमय पर्वतिया रेखा दौले इना नाम करम कहानी नमय बहाना स्पेंगोस अकुन नाम कहानी विनोद। आजे बाबा भाई बहन पर्वतिया रो हरमार दौले कोत गोल 7 रात कैसे उस माझे में रखेला और भुइया से घुरे ना और कैसे जे रोहतासगढ़ से दूसरा मन जे भगाए रहे और ओहे बीच में ओहे जे करम गोसाई है जे कैसे लुकाए के रखेला और ओहे समय जे उमन के विश्वास बनलक के करम गोसाई में हमरे के अद्वैत चाला मैं करम गोसाई के जे ऐसन छाया है जे के वो हमरे के बचाए के रखलक और करम के दैत के 3 ठो डाली के लाइन के कैसे भादो की एकादशी में इसने गढ़ले और अपन कहानी के बताले। उसने उमन कर गिरले जे के ओकर जे 2 भाई कर्मा और धर्मा जे रहले सेकर जे गिरले ओकर 7 ठो भाई जे होले सेकर जे ओकरो एक छोटा एक बहन जे रहे और ओकरे बीच में का होला कि ई मने जे होला कि दोयो जे कर्म और धर्मा जे राय जी के अपटा होए लगले लड़े लगले और करम माने के बीच में छोड़ दे रहा है। वही जगह जे एक समय ऐसा आवेला कि भूख प्यास हो जाएला और कैसे मलंग ला देने दूसरा देश चल जाएला और सातों गुतनी जे रहे गांव में से मन के छोड़ के दूर कैसे चला जाए ना और हुआ कितना धन दौलत मन कमाए ना और बीच में छूटल अपने के जितना के छोड़ के जा रहे हैं से मन के याद आवेला। उस समय वहां से कमाल धन के लेके अपन गांव आवे ना। उस समय आए के देखे ना कि सातों भाई जे हैं सातों गुतनी कैसे कि आवे और हमरे के उतना दूर से आवा थी हमरे के मेहमान देख पाए सत्कार करवाए और सबसे छोटका भाई के देखे ले भेजाए ना। लेकिन उस बेरा में देखला जे तोरे मन देखला जे के बहन मने करम गोसाई के जे जैसन जे गौमन दतुन पते बीच बीच के और कोनो ते जमा करके अपन जीवन अपन चलात रहे और वो जगह एक जगह जमा होए के बढ़िया से दतुन पते के जैसन सरियात रहे और ओहे जगह एक पूर्वे छावे में देखला कि यानी कि करम के गाछ में बड़का वो सुंदर ले एकदम अरवा चाउर जैसे एकदम बढ़िया सन फूल खिलल है और उखे यानी कि तोड़े ले जैसे गेला वैसने वैसने जे करम के जे फूल रहे से यानी कि छंद हो जाएला। तब वही जगह विश्वास होएला बड़की गुतनी जे रहे वो जानत रहे कि हमार पुरखा मन करम मनात रहे लेकिन बीच में छोड़ दे रहे राइट बैठ के हम Thank you.